रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल माथे आप सभी श्रोताओं रो घणा मान सूं हार्दिक स्वागत है। राम राम सा, न्यून प्रणाम, जय श्री कृष्णा। ओ आज आप लोग भाग देख रिया हो, चतुर औरत की पहचान, कोडिया कापरिया की बात। इण बात रो पहलो भाग आप लोग वीडियो री डिस्क्रिप्शन में लिंक दियोड़ी है, उण माथे ओके दबा और देख सको। ओ भाग आप लोगों ने किकर लागे, एक बार कमेंट करन जरूर बता दीजो। अच्छो लागे तो इण वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। खूब सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करो और रावजी फिल्म स्टूडियो नाम ऊं फेसबुक पेज भी बण्योड़ो है, तो आप लोग फेसबुक माथे भी ए बातां सुण सको। राणाराम जी राव सुणावे ओ दूसरो भाग, ध्यान लगान सुणो सा। पूछ्यो आप, आप। के थे नाम हुणियो कोडिया और कापरिया? कापरिया, चोर। कोडियो चोर के जको मैं हूँ। वाह। आ लड़की अकल उपजाई। हाँ। आ कियो रे, हमें आपणो अठे धणी तोरी कोई। अब तो हारिये नी हिम्मत। हिम्मत। और बिसारिये नी राम। राम। अब तो हिम्मत जीती पार कोई। अरे। कंवराणी बहुत होशियार। होशियार। ज्यूं झांसी री राणी। हाँ, वाह। बिनाल दई। लड़की या लुगाई होणो की नी वे। ये भाई कुंवारी। पण भगवान बुद्धि घाले। बुद्धि घाले वे। तो मिनखां ने पग दलार पाछा दे। ले है, वाह रे। बा मन में अकल उपजाए ज्ञान करियो। करियो है, अरे। देन बोलियो, वाह रे कोडो जी। वाह। अरे वाह कोडो जी। कोडा जी। म्हारे मन में कदूं जचूड़ी। जचूड़ी। अगर जे कोडो जी डाकू मिल जावे। मिल जावे। तो आपणे कोई बात री कमी रहे को नहीं, अरे। क्यों धन माल ऊं भंडार भरी जावे। भरी जावे। अरे आप ही देखा मैं कोडो जी कितो धन है। धन है। लावे। लावे। के कोडियो पड़ियो चौड़ो। हाँ, चौड़ो पड़ियो। कोडियो कियो रे, जणा आपण जाता अलीकता। अलीकता है तो। ओ तो आपण ताको ठीक है। पियो है, अरे। कोडियो कियो जा आपण धन माल री तो मैं कमी राखूं को नहीं, कियो चोर बण ले। होना, चांदी, दूजा, घणे। भंडार भरियो। भरियोड़ा है, अरे। आ कंवराणी देन बोली कि आप रे और बात री बात है। बात है। ऊंट किती भाव आयो? आयो। तो सब 50 कोस चलावे। 50 कोस आयो। अब कितो आयो कि हमें 20 कोस। 20 कोस आयो। तो अब इनमें जीव तो वेला। जीव तो इनमें है। तो कोडो जी इन्हें घंटो 2 घंटा विश्राम तो हाँ, विश्राम कराओ। और इन्हें ऊंट ने थोड़ो नीरो चारो ही करो। अजे इन्हें नीरो चारो ही करियो को नहीं। अब उण टेम रे मांई बाईसा देन बोलिए कोडो जी, भाई, ओ ही एक जीव है। जीव है। 50 कोस तो बठूं चलान म्हारे गांव आयो। आयो है, अरे। 50 कोस नूं अब आप भाई ने ऊंट ने ले परान इती बां। आया। तो 75 कोस ओ ऊंट भी होए। भी होए। तो भूख ही नी लागे। लागे। और इन्हें पाणी पायो नी, भूख इन्हें चारो नाख्यो नी। नहीं। तो कोडो जी, इन वास्ते कठूं चारा री व्यवस्था करो। थे तो खिलाड़ी हो। खिलाड़ी हो। कोडियो के बठूं, हमके मामलो गड़बड़ है। पण हमें जे चारो आरो नी लावां तो ए आपणा रे को नी। एड़ो टाबर हाथा में जातो। एड़ो करणो, करणो पड़ी। अब उण टेम रे मांई कोडियो देन लियो हुकम, आप कहो ज्यूं कर। करो। तो यूं करो, गांव रे बारले पाड़े ऊंट ने जेको। जेको। और जेकन ऊंट ने चारो। चारो, चारो। अब आछी ये गहरी, गहरी खेड़ी देख परो खेड़ी कने ऊंट ने बांध दियो है। अब ऊंट ने बांध न कोडियो कियो सा मैं जाऊं मार चारो। लेन आऊं। और बढ़िया कोई पहली पाटिया घणी भरियोड़ी रहता, दुपड़ी फड़कती। हाँ, घणी, घणी होती। खेड़ा रे मांई जाय परो और एक मोटो पाटियो वो तोड़, हाँ। और बींग मांई दुपड़ी फड़कती काढ़। देवी है। कोडियो बोरो भार है। हाँ, वाह। और कुल पिटकड़ी हाथे। हाथे। और ले परो और खेड़ी अटाय। यो है। कंवराणी बैठ बैठ देख। बैठो कमो कम हेठो बोरो भरियोड़ो। भरियोड़ो। कोडियो आवे, पर नस दबे तो बे अपीड़ उड़। अपीड़ उड़ तो आवे। कंवराणी कियो बड़ो खतरनाक है। खतरनाक है वो तो बात। अब ऊंट रे आगे लान दुपाटी फड़कटी में। देवी है, अरे। और कंवराणी कियो जणा इन दो कुल पिटकड़ी। दो। ऊंट ने कुल पिटकड़ी दे। देवी है। ऊंट हुयो आवदो। आवदो हुयो। अब ऊंट दुपाड़ी फड़कटी चरे, हाँ। अरे अड़ने वो कोडियो बोले। बोले। देन बोलियो, हुकम आप ही फरमाओ। फरमाओ। आपरे वास्ते कांई भोजन लावो। वाह। कंवराणी कियो रे, म्हारे भोजन आप नहीं लाई। नहीं लाई। तो के नहीं सा, मैं आकाश हूँ तारा लाऊं। लाऊं, तो वो तो भोजन है। भोजन है, लिया। आप फरमाओ। फरमाओ। हुक्म करो, वो ही भोजन आपरे लाऊं। अब वो कोढ़ियो बोले, अपणे बा कंवराणी बोले। बोले, अरे। के हुणो कोडे जी, मैं इता भोजन जीमूं। जीमूं। लाडू, जलेबी, घेवर, लापी, तुरतुरिया, भुजभुजिया, मेवे री खीचड़ी। खीचड़ी, अरे। मिश्री का हीरा, फांगणिया फलका, बीकानेर रा भुजिया। भुजिया। सुरसर रा बड़ा, बावड़ी रा घेवर। घेवर, वाह। लूणी रा रसगुल्ला, मालवे री लापी। लापी। और खाई जो कोई धापी। धापी, अरे वाह, वाह, वाह। क्यों थे भी मोटा हो। मोटा हो। इतना आइटम ले आओ। ले आओ। तो मैं जीम लेऊं। अर कोढ़ियो तो बाको पाट गयो है, तो कोढ़ियो गयो रोई लिया बाप। ऊंधो कर दियो। अर नहीं तो इतना नहीं पूछता तो ही ठीक। ठीक हो तो गलत कुछ। पण मैं इतना आइटम अपणे कने तो कठी हो जोड़े लदे कोई नहीं। अर ओ अपणो ढांचो जमे को नहीं। ढांचो बिगड़ी। ओ ढांचो बिगड़ी। ए कौन इतना अपणा करणी कद रे? कद रे? अब उण टेम रे मांय ओ कोढ़ियो फिर ऊंधो ढूको। ढूको, अरे। अर कंवराणी सा बोले। बोले। हुणो कोडा राम। अब इण ऊंट ने थारे हेठो बांधजो। बांधजो। घोड़ा बांध देजो। बांध देजो। और आपां ने डर लागे। लागे। आपां ऊंट रे कने जावा लगो। नहीं। के कोढ़िया रो काळजो होळे को ठंडो। ठंडो हुयो है। आहा। ओ क्यों रे वाह, ओ तो डर मिट गयो है। ए बहमो बेड़ो कांई ठा ले जा। ले जा। तो आपां चढ़ां के माथे? चढ़ां के माथे? आ कंवराणी कहता पाण क्यों रे ऊंट कठे नहीं जा के, नहीं सैन घोड़ो बांध। हाँ, बांधो। घोड़ो बांध्यो, ठीक रे। ठीक रे। ए ने दोनों घोड़ा बांध दिया है। कोढ़ियो कियो घंटो लागे, 2 घंटा, 4 घंटा लागी। लागी। तो इतना आइटम मिले नहीं। आइटम ला। अरे। दो घोड़ा बांध लो, जा कठे? जा कठे? कोढ़िया ने ठा ही के मैं तो ऊंट कने जा को। जा को ना तो। अब वो कोढ़ियो बठूं हुयो रवानो। रवानो हुयो है। गांव में सीधा कद मिले? कद मिले? अर आ कंवराणी भी ऊंट ने चार लियो भगवान देवी रो नाम। आहा, वाह, वाह, रगत वाह। के अब हे शक्ति, हे देवी, देवी। तेरे पगां जीतणो। जीतणो है। अब उण टेम रे मांय ऊंट रे माथे करिया पाछा हंजू। हंजू, आहा। हंजू कर। अरे वाह। अर बा कंवराणी ऊंट रे ऊपर चढ़ गई। ले भाई तेला, थारे पगां जीतणो। जीतणो है। तो तेलो बड़ो देवनीक, देवनीक एड़ो ऊंट। आहा, वाह। बड़ो समझदार। समझदार। वो आपरे चालू चाले। चाले, चाले। वो देव लोक, देव वाह, लोक। देवनीक ऊंट। वाह, अरे। अब आपरे हिसाब हूँ चाले और कंवराणी ऊपर बैठी। बैठी। अब वा सुध बुध भूल गई जो गांव रो रस्तो तो लियो को नहीं। दूजो रस्तो पकड़ लियो। क्यों बे आठ पोर महलां में रहूं ना ला। रहूं ना। और घरूं बाहर ही निकलियोड़ा हाँ। कुण रस्ता रो ध्यान करे? ध्यान करे। अब बाईसा तो रस्ता भूल गया है। अब बाईसा बीं ऊंट ने टोरणो स्टार्ट करियो, अठीने रात पड़ गई अंधारी टेम। अरे। आ भगवान ने माळा फेरे, अरदास करे। वाह, वाह, वाह। सुबह री सूर्य भगवान री उगाळी। उगाळी हुई। अठीने पंपापुर राजा रा चार लड़का। लड़का, आहा। पोलो खेलने जावे। जावे। अठीने वे कंवराणी सा आवता देख लिया है। कंवराणी सा आवे। आवे। ए विचार करियो रे बेटो, हुरज रे हंदी के देखो के आवे। के आवे, के आवे? एक जणो देन बोलियो, भाई, इण माथे एक तो ऊंट। ऊंट। और दूसरो देन बोलियो, ऊंट तो है, पण माथे एक भळे औरत। औरत है। लुगाई। लुगाई है। के बे चारूं ही कियो सा फेरो घोड़ा आडा। हाँ, घोड़ा रोको आडा। ए चारूं ही हाँ अखंड कंवारा। कंवारा, हाँ। ए कियो नी वे तो आप ब्याह कर ले हाँ। भगवान के आपणी भेजी हो तो। भेजी हो तो केता। ए चारूं ही ऊंट आडा, ऊंट चारूं घोड़ा आडा फेर दिया है। अब कंवराणी सा मन में ज्ञान करियो, वाह भगवान, वाह रे ईश्वर, हाँ। लुगाई रो बांट बांट बेरी वे। बेरी वे। एक कोढो जी ने छोड़िया। छोड़िया। जिते बेटा चार भळे त्यार हो गया है। चार कोढिया आडे फिरिया। फिरिया है। क्योंकि आपां औरत। औरत। लुगाई रे वजह आडा फिरिया है। अब लड़की मन में ज्ञान करियो, हारिया नी हिम्मत। हिम्मत। और बिसारिया नी राम। राम। हमेशा कितो ही आदमी में दुख पड़ जावे, हाँ, तो हिम्मत कदे नहीं हारनी। आ लड़की फट ऊंट ने रोकियो। हाँ, वाह। पूछ्यो, कुण हो भाई? कुण हो भाई? ए चारूं के सा मैं पंपापुर राजा रा कंवर। राजा रा कंवर। और लड़की खुशी मनाई। मनाई। आ कियो सा म्हारे पिताजी बात करता। करता। के बाईसा रो ब्याव करां तो पंपापुर राजा रा लड़का रे हाथे करो। अच्छा तो मतलब लड़का उणियारा रा भूप है। भूप है। अच्छा समझदार है। है। आ बात म्हारे पिताजी करता। करता। और मेरा अच्छा भाग्य जो आप मिलने गया हो। ए चारूं एक दूसरा हामी देख मुळकिया। मुळकिया। है क्यों रे, ये तो आपण वास्ते ही है। वाह, वाह। आपण वास्ते कंवराणी सा आया है। आया है। तो आपण घोड़ा है, रोक दो। रोक दो। और अच्छी तरह पर ब्याव कर ले। अब उण टेम रे मांई ये घोड़ा माथे चढ़ियोड़ा। हाँ। और बने कियो सा, मैं यूं करो। करो। आप किसा रे हाथे ब्याव करो? करो। तो कि मैं परीक्षा लेऊं। लेऊं। परीक्षा लेऊं ने तो आई हूं। आई हूं। और यूं मैं ब्याव करूं को नहीं, अरे। तो आप जको परीक्षा लेवो, बी परीक्षा में मैं परीक्षा देवण ने तैयार। हाँ, अरे। कंवराणी सा भी ऊंट हूं नीचे उतरिया। उतरिया। ऊंट ने एक पाड़ बांधी। बांधी, अरे। और घोड़ा ने बाने आगड़ी पछाड़ी एक पाड़ दिरा। दिवी है। चारां ने देन बोली, भाई यूं करो। करो। चारों थे भाई हो। भाई हो। आ सामी नदी चले। अरे। बी नदी रे मांयूं एक बण री गांठड़ी रेत री जको बांध और पहले पोत मेरे कने आवे। आवे। और सबूं पहले पोत आवते ही मैं बिना तो ब्याव करूं। ए चारों ही कियो रे बेटो, ओ तो ठीक है। ठीक है, जरूर है। आ लड़की कियो भाई अंग माथे कपड़ा नहीं ले जाओ। ले जाला। खाली एक थारे लंगोट पलटो। पलटो। और बाकी अंग माथे कोई कपड़ो। कपड़ो नहीं होणो चाहिए। बे पैंट कोट उतार दिया। हाँ, अरे। अंग माथे बे कपड़ा राखिया, मतलब एक लंगोट राखी। राखी, अरे। ए चारों ही जणा एक एक बठूं ले ले चादर बीरू गया है, अरे। अब वे पलिया ले लेन बठूं रवाने हुया। हुया है, अरे। रवाने हुया, घोड़ा ने अगाड़ी पछाड़ी दियोड़ी। दियोड़ी। अर बे पांचों शस्त्र बठे मेल दिया है। ए चारूं भाई कियो फटाफट हालो और फटाफट ही बण री गांठड़ी पहले पोत। कब बांधो? बांधो। अरे। और बांधन पहली बठे पूगी। पूगी जकर ब्याव करी। वो जको बिना हाथे ब्याव होई। ए बी दड़ा री ढाल पाछा नीचे ढले। गया है। नदी दड़ों पहला कर। हाँ, कने नी, आड़ी पाली। कंवराणी कियो, हे देवी, अब सहायता म्हारी थे कर दो। थे कर दो। देवी गाँव आगे ले जा तो बस। तरवार, हाँ, म्यानूं बारे काढी। काढी। आगे घोड़ा बांधियो। बांधियो। क्यों कंवराणी ने ठा गया, म्हारा आवते ही लारे घोड़ा माथे चढ़ी। चढ़ी। चढ़ते ही लारे आ जाई। कंवराणी तरवार म्यानूं बारे काढ, और घोड़ा री लारली पीछे बाढ़ दीवी है। वाह, वाह, वाह। ए घोड़ा दुराल। दुराल हो गया। नहीं पूछली बात। वाह, अरे। मुंडा ऊंचा, पूछ नीचा। हाँ, मुंह तो ऊंचा दिया। हाँ। ए डुआ नीचा। नीचा। अड़ने कंवराणी सा बे पांचों ड्रेस कपड़ा पड़िया, हाँ, लड़का रा। वाह। बे सब कपड़ा ले, जी, आपरे हाना रे में घात लिया है। और अड़ने वा जनानी ड्रेस उतारी। उतारी। कंवराणी कियो हमें जनानी में फायदो है कोई नहीं। बड़े तो कोई जाए, बड़े। क्योंकि जणो जणो बांट बांट लागो। हाँ, हाँ, बड़े तो कोई जाती नहीं। हाँ। अब जैसे बा झांसी री रानी लड़ी, हाँ, और जिणे हिसाब हूं अकल उपजाई, उपजाई। ज्यूं आ कंवराणी अकल उपजाई। मर्दानी ड्रेस करो। फट जनानी ड्रेस उतार दी। हाँ। और मर्दानी ड्रेस पहर लीवी है, अरे। हाथ में ढाल, तरवार, बंदूक, बंदूक। अर सिर की चोटी बा काट परी ने एक पाड़ नाख दीवी है। ए पिकट बाल। हाँ। अब कुण परीक्षा करे? करे। कि भैया लुगाई है कि मिनख। एक आदमी है। कंवर लागे उणियारा रो भूप। हाँ, वाह। बा कंवराणी कंवर साहब आल उणियारा री भूप लागे। भूप ही। अड़ने बे चारूं ही भाई बी नदी में। क्या है रेत कपे? रेत तो है क्यों रे, हमें माप कठे। माप कठे। बा तोल इधर बड़ 50 किलो कम हुयो। कम हुयो तो बात बड़े। ब्याव को। बा तो 1.25 मण मंगायो। अरे। तो हमें माप लावां कठूं। माप कठूं लावां। जड़े कने भाई लंबो पग एक हाथ रो। वाह। ओ कियो भाई उजाणे वालो बूट है। हाँ। ओ एक किला रो। किला रो है। इनूं मापो। इनूं मापो भाई। अब वो बूट लेन बूट वो मापणो हारू करियो है, अरे। अब आ रेत गर्मी री टेम। टेम। अब उण टेम रे में एक गांठड़ी मण मण री बांधी। बांधी है, वाह, वाह, वाह। ए बांध परा देन बोलियो भाई, चारूं भाई हाथे भीर बांधा। भीर बांधा। आगे लार नहीं जाओ। नहीं जाओ भाई। हाथे भीर हुया पछे आपरो स्पीड पछे आपरो स्पीड बण जाई। जो वो आपरो परणी जी। परणी जी। अब ब्याव रे वास्ते कहवे कि फलाणो आदमी ब्याव वास्ते बेरा में पड़ गयो। बेरा पड़ गयो। ए ब्याव रे वास्ते नदी में जाय अर चारूं बांधी गांठड़ी। हाँ, वाह। गांठड़ी बांध बठूं रवाने हुया है। रवाने हुया तो वो 1.25 मण भार। भार कहूँ, नसां नसां बोले। बोले। गुद्दी कन खटका पड़े। पड़े। ए कियो रे बेटो, ब्याव तो आगो अन बेटी गुद्दी नेड़े। ब्याव होती पहले। अरे। अर गुद्दी जे कमर रा भचीड़ बाजगा नी। हाँ। तो ब्याव ब्याव री जगह आपणे खोट हो जाई। अब हामी नजर पार करे। वाह। जठे कंवरां री तो बेटो 12.5 कार है। लिया है। ए कियो रे बेटो, वो ऊँट को दिए नी। ऊँट को दिए नी। ऊँट के के ऊँट दिए कोनी, जठे एक जणो मीट घोड़ा माथे पड़। पड़ दिए। ओ देन मिलियो ऊँट तो गियो तो गियो, पण बेटा घोड़ा यूं दुराल उलाल के। दुराल उलाल के लगे। अरे! ताक बेटा घोड़िया दुराल उलाल। नला काढे। नला काढे। नला काढे, मोड़ो। हाँ। जण कई कियो के तो भाई नला काढे। हाँ। एड़ो दूजो डरण वाली बात है। हाँ। ए ले जार एक गांठड़ी बठे नाखी। नाखी है। चारूं में देखे। देखे। ए कियो रे, कंवराणी गया कठे? गया कठे? जठे पग मंडियोड़ा पड़िया। हाँ। बेरा शस्त्र नी। नी। और बेरा कपड़ा नी। नी। ए कियो रे, घोड़ा री माँ रो घर गियो, हाँ। और पोंयलियो कुतियो कादा में बैठ गया है, वाह, वाह, वाह। अरे काल नी पार पाड़ियो चूंग। अब घोड़ी पग पाड़ी, आज, आज कोरा गया। हाँ। घोड़ा से उलाल उड़े। घोड़ा री बेटो पीछा काट दी। काट दी। अर आपणी बा स्त्री अकल काट दीवी है। आपणी अकल काम नी आई। नी आई। ब्याह हो गयो नी। अब घर जावे जणा रिया नी। रिया नी। अब स्त्री तो आपरी जगह माथे है। है। बात हम भगवान जाणे केठा कुने की। कुने की। और आपा घरे मुंड बताओ जठे रिया को नहीं, वाह। पहले चप्पल ही नहीं। छतरी रा शस्त्र जावे। जावे। बिन मेणो लागे। लागे। कह कियो चलो कोई बात कोनी। नहीं। अब लेवां भंगवा। हाँ, हाँ, वाह। भंगवा लेवां। वाह। जठे अपना शस्त्र और शस्त्र पाती है, अपना कपड़ा भी तू कपड़ा और शस्त्र पाती पाछा लाओ। जिते घरे ही हालां को नहीं, माउन और को दुख हो जाओ। घोड़ा बठे। हाँ, बठूं रवाने अबे घोड़ा दुराल बठे। पगमारी देख रे। घोड़ा गया। ए बठूं काई करियो यार, चारूं ही रवाने। अरे। चारूं रवाने हुआ। वाह, वाह। कोई जगह माथे गया भंगवी ड्रेस। लीधी। चादर ले पहर ली। पहर ली। ऊपर भंगो चोळ पहर। पहर लियो है। हाँ। साधु गला रे मांय माळा पहर। पहरे। माळा पहर परा ने रवाने होया है। अठे में जैसे बठे जको कंवर साहब हारे गया। हाँ, हाँ, वाह। यार कंवर साहब ने मांय ठा पड़ी। पड़ी। बेने जान कियो रे, बे छोरियां मांय जान कियो भाई, बे ऊँट लेन आया। आया। कंवर साहब आया बेगा न बेगा ही गया, बाई सा ते भी रू। या है। कई दिन मिली बाई सा किना गया? क्या? कंवर साहब तो गढ़ में बैठा। बैठा। जणा कियो रे बिल्कुल ही कंवर साहब बाई सा में धोखो हुयो है। कोई न कोई कंवर रे हाथे तो बाई सा ले गयो है, कोड़ी मरे हो गयो। अब कंवर आगे बात करी, कंवर साहब के कुण है? कुण है? मेरे ऊँट रे हाथ कोई लगा नहीं सके। अरे! मेरो ऊँट है, हाँ। बड़ो खतरनाक। खतरनाक है। अरे कंवर साहब, ऊँट तो गियो जको गियो, और बेटो कंवराणी ने ले गया है। ये तो ठीक बैठा। अरे कंवर साहब ने बा रीस आई है। एडी झाल चोटी। गई है। अरे चोटी रे चश्मा लाग गई है। अरे! कंवर साहब कियो रे, वो ऊँट आलो धणी ले जावणियो और बिने हुली में घाल पिलाई देऊं और तोप रे मुंडे देन उड़ाय देऊं। और कोलिये हाथी रे पग रे बांध तोड़ाय देऊं। बे देन बोलिए रे, वो मिली जणा तोड़ाओ। नहीं तोड़ाओ। मिले ही कोनी। अजे तो आपां बैठा। बैठा। अरे। हाँ, बाहर चलो। चलो। कंवर साहब कियो, मारो ऊँट बाहर ने पकड़ावणियो है कोनी। वो ऊँट अलग है। अलग है। बिंगो पतो मैं आपे करूं। और मैं आपे होद लेन। हाँ, जाऊं। अरे। कंवर साहब ही बठूं रवाने होया है। भंगवा कपड़ा पहन लिया। हाँ। ऊँट रो पतो करे, ऊँट रे पगां पगां बेवे। बेवे। अड़ले वो बेटो कोडियो पूगो जो बे 32 सारना 33 भोजन। हाँ, बे तो मिलिया कोनी। हाँ। राब, रोटी, ओहो। और सब्जी गवार पड़िया। लायो है। ओ कियो हम 32 है तो 34 है तो। है भाई, तो आप बात है। हाँ, तो बोलो। अरे, हाँ। कहते हैं भाई, कंवराणी सा ब्याह करो तो बढ़िया। नहीं करो तो नहीं करो तो मारा डाव। है कोनी यार, राबड़ी निट लायो। हाँ, राबड़ी निट लायो। लायो। अब बेटो वो कोडियो आगे जावे, हाँ, और जान देखे, देखे। तो रावलिया रमता रे आसण रही भभूत। भभूत, वाह। पड़े पतंगा प्रेम रा बे भागे चंदन रूख। रूख से रूख। आहा, वाह। बाबोजी आवता, बाबोजी जावता, गीत हिंडरा गावता। गावता। लागो लावरो फटकारो, बाबोजी गया गपिंदा। खावता। है, डोर मिट गयो दुआ। कोडियो कियो रे, बिल्कुल ही आपणे आंख्या रे मांई बेटो थूक दी है। आपां ने बिलमा दिया। बिलमा दिया। आपां चोरां ऊपरला चोर। दुनिया रे डंका आपां देवां, पण आपां रे बेटा डंका बा कंवराणी लगा दिया है। बाई कंवराणी, वाह कंवराणी। वास्तर में चोरां ऊपरला धणी तू मिल ले। गी है। अब वो कोढ़ियो कांई करियो बेटो, भोजन ही नी जीमे। बड़ो खतरनाक। खतरनाक। कोढ़ियो ही बे ऊंटां री मींगणां री माळा बणाई। बणाई है। माळा बणाई, हाँ। अर बी ऊंट रे पगां पगां कोढ़ियो बेणो स्टार्ट कर दियो है। कंवराणी एक, एक। और लारे बीने होदणियां छह जी। छह जणा। चार तो राजा रा कंवर। एक राजा आप। एक कोढ़ियो। कोढ़ियो। एक खुद वो धणी मालिक कंवर। मालिक कंवर। 6000। आ कंवराणी मर्दानी ड्रेस पहरियोड़ी बेवे, हे जोगमाया मातेश्वरी लज्या राखजे। राखे थूं महाराज। और मैं सुध बुध सब भूल भूल गई हूँ। अब कंवराणी ने कोई सुध बुध नहीं है। नहीं। न किणूं ज्यादा संपर्क करे। करे। ज्यादा संपर्क करिए फायदो है कोनी, क्योंकि दौड़ो जी। इण कने पांचों शस्त्र लियोड़ा। हाँ, रे। अर आ बड़ी रोपीली। हाँ, वाह। आंख जगे प्रभातियो, तारो जगे दियो। जगे दियो, जगे। नेड़े जावण की छाती पड़े। की नहीं छाती। अरे वाह, कंवराणी आगे एक छोटी नगरी। हाँ, वाह। बींगे में जको जागीरदार हा, हाँ। बे जागीरदार तो देवलोक हो गया है। बींगा छोटा कंवर। कंवर। अब बी कंवर रे मांई थोड़ी ननप पड़ी। पड़ी है, अरे। तो हमेशा कोई ननप हो जावे, बीने टाइम पास बड़ी दोरी। अरे। दोरी वे। दोरी, दोरी। अड़ला कंवराणी सा पूछ्यो, कियो भाई ओ गांव है, ओ खालसे है के जागीरी रो? जागीरी रो। के सा, जागीरी रो। जागीरी रो। जणा कंवराणी सा सीधा बी गढ़ में उतरिया। गढ़ में गया, गढ़ में जार वो कोट किला बणियोड़ा। हाँ, वाह। और कंवराणी सा जान बठे गढ़ में विराजमान हो गया है। बा बैठक। वाह। बैठक में कंवराणी बैठा। बैठा। तो वो गढ़ हंस हंस हामी आवे। हामी आवे। हाँ। मांई मेड़ी और डोढिया रे मांई बे राणी सा बैठा। बैठा। बे भी कंवर सा देख लिया है। बे आपरे छोटो कंवर बीने कियो रे बेटा। वाह। आज थारे कई सालों सालों। और ये गढ़ में थारे मेहमान आया। मेहमान आया भाई। जा पाणी को लोटो ले जा। ले जा। और एरी अच्छी सेवा कर। रूप रा महाभारत लागे। लागे। बहुत रोपीला है। रोपीला है। ए थारे बेड़ो पार करे तो बेटा बेड़ो पार कर दे। तू एरे आगे पाणी पाया पछे थोड़ो कूकी। कूकी। और हिस्ट्री तो बता दे। के भाई यूं ननप पड़गी, अब गांव रा मने कोई हिस्सो दे को नहीं। ए अठे जे कंवर साहब रह जाई, रह जाई तो। तो तेरे बेड़ो पार हो जाई। अब वो कंवर कांई करियो, पाणी को लोटो ले। लायो। और लान कंवराणी सा ने पाणी पाय दियो है। बेरे मर्दानी ड्रेस पहन। पहन। पाणी पावता पाण बीने समाचार पूछे। पूछे। कंवराणी बी बच्चा ने समाचार पूछे कि बेटा, तेरो नाव? नाव पूछ्यो। जणा नाव बतायो कि भाई मेरो नाव सुजान सिंह। तो बेटा, तेरे ओ गांव खालसे है के जागीरी? जागीरी रो भाई। जागीरी रो नाव लेता पाण आंख्यां में आंसू आया है। अरे कूके क्यों? कूके क्यों भाई? के बात है? वाह। तो के गांव घणो जागीरी रो है। जागीरी रो है। पण मने रिपियो हिस्सो दे कोनी। क्यों, पिताजी जाता रिया। जाता रिया। और मेरे में पड़गी ननप। ननप। अब वो भी ना कोई प्रीत वे है कोनी। अब उण टेम रे मांई कंवराणी देन बोले, चिंता मत कर। मैं तो कर दूं। तू यूं कर, थारे गांव रा अठे जको गांव बांबी वे। हाँ, वाह। कामदार है। है। बीने बुला ला। बुला ला। अब ये कंवर साहब ने कियो, जा तेरे गांव रो कामदार है, बीने बुला ला। बुला ला भाई। और कंवर साहब उठूं रवाने हुए। कंवर साहब जार बी गांव रो जको कामदार होतो। होतो। बीने आगे जान पुकार की है। बा कंवराणी कह्यो कि तू जान बीने कही मारे एक पटवारी आया। आया है। और आपने बुलावे। बुलावे। इतो कह दे जैन बुलान तो मारे कने ले आई। अब वो कंवर साहब जार बीने कह्यो कि भाई मारे गढ़ में आया है पटवारी जी। पटवारी जी। तो आपने बुलावे। बुलावे। ओ घर का काम करे। करे। ओ किना हुणे। हाँ, वाह। जड़ो ऊंट घोड़ो, हाँ। तोड़ियो वे वो ही धारे कोई नी। धारे कोई नी। तो बे जड़ा रियोड़ा मिनख कद धारे? कद धारे भाई? हाँ, ननप पड़ोड़ी। ननप पड़ियोड़ी। हाँ, पड़ियोड़ी। कंवर साहब वाली बात ही नी हुणे। हुणे। आप ही बातों करे। अरे आपने मारे घरे पटवारी जी एवड़ा बुलावे। बुलावे भाई। तो तू हाल। हाँ। के कही पटवारी जी मने? हाँ, वाह। ओ बाप रो पाछो आ गयो है। 10-15 मिनट भळे रुक्यो। हाँ, वाह। कंवराणी कह्यो, जा भळे पाछा। पाछा भाई। बी कामदार ने कह तने हाथों हाथ बुलावे। बुलावे हाथों हाथ। ओ पाछो जार कह्यो, साहब मारे पटवारी जी कहवे। हाँ। 5 मिनट आन पाछा हाथों हाथ। आज ये दरबार हाथ कर थाने बुलावे। बुलावे। बो कह्यो मने टेम कोई नी। टेम कोई नी। आधे घंटो। हाँ। और कहूँ रह्यो पाछो। पाछो। कंवरगढ़ में पाछो आयो अर अठे कंवराणी सा पूछे। अरे। कीकर भाई, वो आयो कोनी कामदार? कामदार। कंवर कियो रे बेटो, मैं जागीरी पाछी आवती आवती वे। जित आपणे फिंचार बट तो काढ दे। अब जागीरी के ठा आपणे पाछो धान लाटो दे कि नी दे। ओ तो पहले दिए। कंवराणी सा देन बोलियो, एकर तू बळ जा। बळ जा। पछे नी हमें देख। देखो। अब तीसरी बार ओ बुट चलान गियो कि भाई म्हारे कंवर साहब थाने आपणे पटवारी जी बुलावे। बुलावे थे। कामदारा, हाँ। पटवारी जी एक बुलावे, बुलावे, हालो। पाछा थारा हाथों हाथ आ जाइयो। पटवारी जी रो नाम लियो। हाँ। अर बिने रीस आई है। बहुत दिन मिलियो, कति जे जुए बेटो, तीन गेड़ा दिया। दिया है। हाल। हाँ। के कई थारा पटवारी। पटवारी। अब बेटा जड़ा रियोड़ा। रियोड़ा, जड़ा। कंवर नहीं। ना, कहीं नहीं। कंवर नहीं, ओछा बोले। बोले। अब सीधा गढ़ रे माई जावे, हाँ, और आगे कंवराणी झोपड़ी बैठी। बैठी, बैठी। कने ढाल, तरवार, बंदूक। अरे। अरे वो जावतो बिनो रोप देख और के, राम राम सा। राम राम। तो के उरी आओ। उरी आओ। और धूजियो। धूजियो। वो कियो रे बेटो मामलो गड़बड़। गड़बड़ है तो। वो कियो सा हुक्म, आप फरमाओ। फरमाओ। फोकट में ही दिन। तो के नहीं, फरमाओ कोनी, उरी आ। उरी आओ। बोले यो कने। कने तेल हूँ पायोड़ी ब्यातरी छड़ी। छड़ी। एक बिने आडे पाड़ ले। ठोकी पाड़े में। एक बिने कणवारी रे आडे, बिने कामदार रे आडे पाड़े खांसी। ये खांसी है। चार चार आंगळ चामड़ो ऊंचो ले लियो है। अब इने बेटो धोळे दिन रा तारा दिए। हाँ, कियो देन मिलियो, आप क्या हो जूं करूं, हमको भी भाई। यार, आपरी रजू पगारी रे। हाँ। यार, हमके बाग दी तुम्हारा पैकड़। बोल जाई। अब जा गांव रा चौधरी ने बुला। बुला ले, ले, कर बेटा। खाली मुख्य मुख्य चौधरी है। है, बुला। बेन बुला ले। बुला ला। ओ बेटो जा, 3 बरस तोड़ियो खुद। तोड़ियो जा। तो ढोकड़ी को मैंने बाहर नहीं पाया करे। एक भाई पहाड़ पीड़ो हूँ। हाँ। पहाड़ लो, पछे चार चार आंगळ चामड़ो। हाँ। अब वो कामदार जावे हपीड़ बाजी। बाजी। दौड़तो, दौड़तो। अड़ने चौधरी एक ठोड़ कोई सभा जो भेळा हुआ बैठा। बैठा है। 10-15। 15। अबे भेळा हुआ बैठा हो, जाओ तो रामा सामा। ये है। एक जोरी भटीजे कीकर है आज। कीकर आज। वो ऊंट वो दो तीन गिरका दे। आज भटीजे कीकर है। माडी, माडी भटीजे। ओ कियो भटीजे ने ठा कोनी, टेम मत रही, कुट फिर वो। आगे रही है। वो गांव में, गढ़ में एक पटवारी आयो है। आयो है। बड़ो रोपीलो है। रोपीलो है। यार थाने बुलायो। बुलाया। यार जे दो तीन गिड़का कटाई दिया। कटाई दिया। तो माल तो थाने पट आवेला। आवेला। भाई वो। हाँ। ए कियो बेटो, एड़ो पटवारी। एड़ो पटवारी। एड़ो पटवारी आपां तो जाणियो को नहीं। तो के हिदी हिदी बूट आवरा गढ़ में। हाँ, गढ़ में आवरा। हेला पाड़े। हेला पाड़े। ए अमल ले परार बटुआ रवाने होया है। चौधरी कियो हालां देखा तो करी, क्या करी? आगे वा कंवराणी बड़ी समझदार। हाँ। कने खुदी सी अमल। अमल। अर आछी बात जाजम बिछोड़ी। जाइए। जाजम बिछोड़ी, अड़नो वे गांव रा मुखिया चौधरी। आया है। अर कंवराणी रामा सामा। दिया है। पधारो, पधारो, आओ चौधरी, आओ चौधरी। अच्छी तरह चौधरी ने बिचे करोड़ी बाणिया। हाँ, वाह। चौधरी कियो रे बापोड़ा बदनाम करे। करे। वो तो है रेवाणियो आदमी। आदमी। यार इनो हावी झूठो बदनाम करे तुम। अब उन टेम रे माई अच्छी तरह बा अमल घाली। घालियो है। कंवराणी। वाह। अमल घोट, हाँ, हाँ। कास खुदी अच्छी। हाँ, वाह। और सभा ने देणो स्टार्ट कियो है। अबे अमल लेवे। वाह। काके रे दियोड़ो भतीज ने उगे। उगे। और भतीज रे दियोड़ो काके ने उगे। अमल दूध मा दियो, सेण जे संदो सेण। सेण। थामी ना घड़ी ना आवड़े, पछे बिलका लागे नैण सा नैण। गढ़ डावण, गोळा घिलण, हाथियां देण अमल। देण। वाह। ताप पड़े तलवार री, तू बेगो आजे मिंत अमल। अंत, वाह। अमल आरोड़ी चारोड़ी चटक, मिलिया पहला माधवा गलियां तणा गटक। गटक। सोमवार दिन सातवे चावल जितरो चाक। चाक, वाह। मावे अमल अरोगणो और 3000 तलाक। तलाक सा तलाक। अमल बे लेवे। वाह। अच्छो अमल उगायो। उगायो। उगावता पाण कंवराणी बोले। बोली, अरे, बोली, बोली। देन बोलियो रे गांव रा थे चौधरी हो। चौधरी हो रे। मुखी हो। मुखी हो। आपरे जमानो कीकर हो सा? हाँ, जमानो। के सा जमानो बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। तो एक बोली इतनी मिठास वे। हाँ, हाँ, है। बोली में जीभ रस वे। रस वे। अब बा इने हिसाब में मीठी बोले। बोली। के हुकम सा आपरे अठे जमानो। जमानो। के सा जमानो मारे 21 साल। कृष्ण। क्यों अमल लियोड़ो वो खुद ही आसी। खुद ही आसी। अमल उगोड़ो। उगोड़ो। अब उण टेम रे मांई देन बोलियो लारलो। लारलो। के लारलो इणूं तेज। इणूं तेज। हाँ, अड़ने भाई ज्यूं आज होन जी रे, हाँ। अरे होन जी रे, चून जी रे, लाल जी रे अमल उगो। उगो, ज्यूं कारी वो हगळा रे अमल उगो। उगो है। अब वे हगळा ही आपसरी में बात करे। करे। कह रे, काल मत बता दो। हाँ। पटवारी जी ठहया लाए। हाँ, ठहया लाए। अब उण टेम रे में भळे पूछ्यो सा इणूं, हाँ। आज हूँ 3 साल पहले। पहले। के वो बीं हूँ बतो। बीं हूँ बतो। बीं हूँ आगे वो बीं हूँ बतो। बतो। ए वेळा हात पूछ्या बस। हात जमाने जोर बताया। हात ही एक ही काळ नहीं बताया। बताया। अरे। एक दूजे को चढ़तो। एक एक को चढ़तो। वाह। अर उण टेम कंवराणी आंख में रंग आयो है। देन बोलियो रे थे गांव रा चौधरी हो। हाँ, वाह। ओ गांव खालसे है या ओ जागीरी रो? जागीरी रो है भाई। के हगळा रे मुंडा उतर गया है। है क्यों रे पटवारी को ने मामला और है। और दूसरा पटवारी एक बार गया। हाँ, बेटो, नाम तो कणवारियो लियो के पटवारी। पटवारी, पटवारी को आदमी है दूजो। दूजो। अब उण टेम रे मांई देन मिलियो सा गांव तो जागीरी। जागीरी। तो हिस्सो कितो पुगायो गढ़ में? गढ़ में कितो पुगायो? भाई कितनी साल रो हिस्सो दियो? दियो। तो सा हिस्सो तो दियो को नहीं। कंवराणी के हिस्सो नहीं दियो, क्यों बाप रो भेळो बंटे? बंटे की कर भाई। भाई आपरे हिस्सो भेळो कोई बंटे? बंटे के दियो क्यों कोनी? चौधरी क्यों रुळाई दिया। रुळाई दिया। अमल पान बैठो तो घणी जोत दीवी है। वाह। अब विने आवड़ो नहीं दिरीजे रो पाली। पाली, हाँ, हाँ। कने सस्ता लियोड़ा। हाँ, वाह। देन उन्हें से हिस्सो दे देवा। दे देवा। तो दे देवा नहीं देओ। दो, लाओ भाई। दिन बदियों पहली। हाँ, तो 7 साल रो हिस्सो है। हाँ, वाह। वो हिस्सो अठे लान गढ़ में देओ। दो। नैन तो केड़ा में पड़ जावे। पड़ जावे। अब उण टेम रे में मैंने क्यों हिस्सो देवो ना ठीक रहला। ठीक रहला। और नहीं तो मैं घर घर आन हगळा रा पैकड़ बजाऊं। हाँ। अरे तो एक नेत ही काम ली अभी खाली मेघवाल है। हाँ। अब उण टेम रे में देन में पुगाई। अरे, वाह। तो पुगाई दे। पुगाई दे। ए गया घरे, बे फटकारियोड़ा फुंदार घी मांय लाई लूंदा। लूंदा। ए बे झटकोड़ा फूंक वे नी। हाँ। जे मुंह उतार घरे गया है। घरां कियो के कर पटवारी जी मिलगा? मिलगा। तो मिलिया काई, हात बोरा मिलिया। मिलिया है। हमें धान पुगावणो पड़े। हात बोरा पुगावणो पड़े। बोरियों भरो पड़े। यो काई के हात बोरो धान भी तो हिस्सो देणो। हिस्सो देणो पड़े। ये वो पैकड़ बोला। नहीं। अब अठी उठी कियो घणे काळ आपणे बेड़ा जमाना बताई दिया। बता दिया। अब गाडा भर भर धान रा बठे पुगावणा स्टार्ट। गाडा भर भर पुगावे। पुगावे। अब यूं कर परा बे जिता बुरुज हा, हाँ। बे पाछा धान भरा दिया है। कंवराणियां माई गढ़ में राजी। हाँ, वाह। यार कंवर बो राजी हो गयो है। शैतान सिंह ओ माई जावे। जावे। अरे मेरे माई, माँ बूजी सा बोले। बोले। तो बेटा, या तो थारा दादो सा रे राज में ए बुरुज पाछा धानूं भरीजिया। भरिया है। अरे या ए कंवर साहब आया है। ना भरी जाए। ए हमें धानूं भरी जाए। अब ए धानूं में हिस्सो ले, यार कंवर साहब ने कियो जाओ बीने बुला लाओ गांव रे कामदार। कामदार। अभी कामदार ने बुलायो। बुलायो, अरे। और जान कियो सा आपने पटवारी जी बुलावे। बुलावे। के वो उलवाना पगां। पगां। हुकम सा आप पछा आवो, मैं आगे। आगे लूं तो उलवाना पगां जा बेटो तड़तड़िया। अरे। पहाड़ो चढ़ चढ़। हाँ। ओ अपील बाजे जाओ। वाह। सीधो गढ़ में गयो। हाँ, हाँ। आगो ही रामा सामा। रामा। राम राम सा। राम राम सा। राम राम सा, फुरमाओ सा। फुरमाओ सा। तो फुरमाओ ने काई बा आगे ही रस्तो। रस्तो। जा चौधरी ने बुला ले। बुला ले। और कोई फुरमावणा कोई बात। बात। और जा बेट तीन पर तोड़ दीजिए। अपील कर दे। चौधरी आगे बे घाटे ने भरी बातां करे। जितो जान वो जमियो दोट हुए राम राम सा। राम राम। अरे राम राम तो आज क्या राम राम। राम राम की करायो? आगे पजाई दिया कुड़का में। कुड़का में। हात बरो लागो माने वो हिस्सो। हिस्सो। हमें केड़ो राम राम है। तो बे पटवारी जी भला बोला। भला बोला। ए क्यों बेटो, हमें पटवारी जी के काळजो खाई। खाई। हिस्सो तो ले लियो। ले लियो। तो बुलाया। बुलाया। ए क्यों हालो बेटो रो पी लो। रो पी लो है। वो दांत या कर। अबे आ तो ये आर बटो 10-15 एक बीर होगा। हो गया, अरे। चौधरी बीर यार गया गढ़ में। वाह। आगे खल गलना और अमल गालना। रुकियो है। सबां ने अमल देना। देना। कई कियो रे बेटो, पहल के अमल दे परा ने 7 साल रो हिस्सो लियो। लियो, वगैरह कई। हमके भळे के हिस्सो। नहीं। अरे। ओ इण बात रो दूसरो भाग हो, ओ भाग आप लोगों ने किकर लागो कमेंट करने बताजो, अच्छो लागो तो इण वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। और इण बात रो तीसरो भाग हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल ने आप लोग सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ऑन कर दो, जिवें तीजो भाग अपलोड करां तो सबूं पहला आप लोगों तक पहुंच सके। राम राम सा, धन्यवाद।